अरे हाँ तका हलवा भाई लोग खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे मतलब भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार, अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और शिल्पी राज के एक और ब्लास्ट मस्त भोजपुरी सॉन्ग रिलीज होकर जा रहा बा। जौना गाना का टाइटल बा पायल। अरे हाँ ये वाला गाना कब तक होता कवने चैनल पर होता कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन होगा बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ गाना लिखले के बता बोलो देख लें गाना लिखले बनन विशाल भारती। अरे बोलो बहुत ही हिट बहुत ही मस्त बहुत ही झकास विशाल भारती गाना लिखले बनन भोजपुरी इंडस्ट्री में, और ये भी गाना लिखले बनन विशाल भारती। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना गैले बनन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे बोलो गाना गैले बनन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे फीमेल सिंगर शिल्पी राज गैले बड़ी। बाकी तो लोग बता दी कि म्यूजिक डायरेक्टर बनन आर्या शर्मा। अरे बोलो तो लोग गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। बाकी म्यूजिक की बात कर ले कि हाँ म्यूजिक कैसन बा तो भाई लोग देख ली बहुत ही धांसू बहुत ही ब्लास्ट म्यूजिक बा। अरे बोलो बहुत ही धांसू म्यूजिक बा खेसारी लाल यादव के ई वाला गाना के। बाकी तो लोग बता दी कि वीडियो फॉर्मेट में देखे के मिले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और कोमल सिंह। अरे बोलो खेसारी लाल यादव और कोमल सिंह तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलियन। बाकी गाना के बात कर ले कि हाँ गाना कैसन होके पता गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास होके बा। अरे बोलो ब्लास्ट सॉन्ग होके बा काहे खेसारी लाल यादव के जो वाला गाना बताओ आज से बहुत दिन पहले ही शूट करल गरलक। अरे बोले 3-4 महीने पहले ही गाना के शूट करल गरलक और गाने के रिलीज ना करल जाता काहे कि ब्लास्ट सॉन्ग रख। अरे बोले मस्त सॉन्ग बा ब्लास्ट सॉन्ग बा बहुत ही खतरनाक सॉन्ग बा। हाँ बाकी तो लोग बता दी कि बोले जौन गाना बताओ आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज होके आला बा। अरे बोले आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज होके आला बा। बाकी बात करल जाए कि यहाँ गाना कब तक रिलीज करल जाए तो देखल गाने के रिलीज करल जाए 11 तारीख के। अरे बोले 11 तारीख के गाने के रिलीज कर दिए। अगर 11 तारीख के रिलीज ना करल गल तो 12 तारीख 100% रिलीज कर दिए गाय कि मोशन पोस्टर आ गल बा आदिशक्ति फिल्म से, और ऊपर अभी तक कुछ नहीं लिखल गल कि हाँ गाना कब तक रिलीज करल जाए। लेकिन हमारे ख्याल से 11 से लेकर 12 तारीख के बीच में तो लोग गाना सुने के मिल जाए। बाकी गाना के तो लोग मिस मत कर लेंगे, गाना बहुत ही बेस्ट बहुत ही खतरनाक बहुत ही हैवी गाना बा। तो लोग गाना के सुनिए लेकिन आदिशक्ति फिल्म के यूट्यूब चैनल पर रिलीज होके बा। बाकी तो लोग एक बार बता दी कि हाँ गाना के लिखले बनन विशाल भारती। बाकी म्यूजिक डायरेक्टर बनन आर्या शर्मा और गाना गैले बनन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और फीमेल सिंगर शिल्पी राज। अरे बोलो और वीडियो फॉर्मेट में देखे मिले तो लोग कोमल सिंह और खेसारी लाल यादव। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे, गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बा आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज होके बा। तो लोग गाना के सुनिए लगे गाना ब्लास्ट बा बहुत ही मस्त गाना बा। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल हो तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन बढ़ लेंगे तो अच्छा सा कमेंट जरूर कर लेंगे। बाकी यहाँ तक तो लोग वीडियो देखे खातिर